मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज जशपुर जिला म बगिया स्थित निवास ले सड़क सुरक्षा अभियान के तहत हेलमेट जागरूकता रैली के करिन शुरुआत। ग्रामीण इलाका म लोगन मन ला यातायात नियम दे के जानकारी बर अंजोर रथ घलो रवाना करे गिस हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के बगिया स्थित अपन निवास म राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह के शुरुआत करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह अंजोर रथ ला रवाना करिन, जउन कि जिला के गंवई-गांव म जाके वाहन चलाने वाला मन ला ट्रैफिक के नियम के जानकारी दिही। संगे संग हेलमेट जागरूकता रथ ला भी रवाना करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि सड़क दुर्घटना में हर साल होने वाला मृत्यु के आंकड़ा काफी हैरान करने वाला हे। एखर सेती लोगन मन ला सड़क में गाड़ी चलाते समय ट्रैफिक के नियम के पालन करना चाही और दूसर ला भी पालन करे में सहयोग करना चाही। ए कार्यक्रम म पत्थलगांव के विधायक गोमती साय, आईजी पुलिस अंकित गर्ग, सीसीएफ नवीद सजाउद्दीन, कलेक्टर रवि मित्तल और एसपी डी रविशंकर समेत जिला के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।